ऐसे मत घूरा हमके, मार देनी हम। देखा, आज हमार बहुत सटकल बा। हट जा हमार रास्ता से, ना तो हमसे कुछ गलत हो जाई। झुमका, मैडम, ये तीनों मर चुकल बाड़े। एक काम करा, हेडक्वार्टर के इन्फॉर्म करा जी, और फोरेंसिक लैब के एम्बुलेंस के भी कॉल कर दा। ठीक बा। एकरा फोरेंसिक लैब भेज दा। ओके। डेड बॉडी के पास टूटल चूड़ी और इयररिंग का केहू औरत के भी मर्डर भइल बा। ये भी तो हो सकेला कि मर्डर कोनो औरत कैले होकी। नहीं नहीं, 3 लोगन के मारब एगो औरत के काम ना हो सकेला। औरत इतना भी कमजोर ना हो खेली। ई लोगन के हालत देख के ई नहीं खे लगत कि ई लोग के मर्डर कोई औरत कैले बा। हाँ, ई जरूर हो सकेला कि मर्डर के कारण कोई औरत भी हो सकेली। जी, हो सकेला। मैडम, वहीजा एक और डेड बॉडी पड़ल बा। अरे कौन बाप भौसड़ी के गाली देता रहा। का करता रहा इजा पे? अरे साहब, हम तो यहाँ पे सूतर रहली। गरीब आदमी का सो भी न सकेला। कब से सोता रह जा? साहब, पता नहीं है, कुछ ज़्यादा ही हो गल रहे, ऐसे सो गई यहाँ पर। का भइल सर? कुछ भइल का? एजा 3 लोगन के मर्डर भइल बा। मैडम, लड़ाई जैसन कुछ हो ही तो रहल। हम देखले बानी, माई कसम देखले बानी हम। का देख ले बा तू एजा? 3 लोग बैठ के दारू पियत रहले। लड़ाई जैसन कुछ हो ही और उछल उछल के मारलस। डिचुम डिचुम डिचुम। बड़ा मजा आलक मैडम देखे में। का तू वो लोगन के पहचान सकेला? हम बिल्कुल पहचान सकेला। अर्जुन,
इस सारा इन्फॉर्मेशन मानव सर के दा, जी मैडम। यही के लेके चला और स्केच आर्टिस्ट के बुलावा। ओके मैडम, चला। इधर इधर थोड़ा सा इधर आँख कैसन रहलक और मूछ नहीं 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 मूछ मूछ ना। बाल इतना बड़ा बड़ा रहल। छोटा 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 छोटा। ए, सही से बताओ। तोहरा के बोलनी ना, सही से बताओ। बताओ तो नहीं साहब, बताओ तो नहीं, बताओ तो नहीं। जल्दी बताओ। बॉडी पातर। बड़का को पेट। कम कम कम। बड़का बड़का आँख। साहब गला सूख रहल बा। पिए खातिर मिली का? मिली का सर कुछ पिए खातिर? अर्जुन। जी सर। सही बा। साहब मजा आ गई। ब्रांड तो बहुत बढ़िया बा, पहली बार पियत बानी सर। अब दिमाग काम करी। बॉडी थोड़ा जाड़ा मोटा। सिक्स पैक, आंख बड़ा बड़ा। बड़ा बड़ा। सर स्केच रेडी है। यही बाबू। हाँ सर, माँ कसम यह बाऊ का उछल उछल के कूद कूद के मारत रहले। यह बा, पक्का यह बा। अर्जुन, जी सर। ई बेवड़ा के लेके जा। जी सर।
और एकरा उछल उछल के खूब धुलाई करा। जी सर। का चला। तिवारी चाचा, तिवारी चाचा का भइल? चाचा आप भी ना? चक्कर चक्कर। अच्छा अच्छा अच्छा, चक्कर चलिए चलिए, आ कोनो गया। बात नहीं के। अरे चाचा, चाचा आप रहे दी, हम उठाओ तानी, आप रहे दी। अच्छा चाचा, आपके घर में बहू बेटा सब बड़े, हाँ तो फिर आप काहे बाहर निकले ले काम करे खातिर? का वो लोग आपसे काम करवावे ले? ना बेटा, और तो हमार बेटा हमार बहू हमरा से बहुत प्यार करेले, हमरा बहुत चाहले। अच्छा अच्छा। बाकी हम का करे, हम अपन जिद से निकलीला बाजार में सामान लाने खातिर, थोड़ा सा घूमे खातिर मिल जाला, थोड़ा पैर हल्का हो जाला और थोड़ा आइसक्रीम भी खाए खातिर मिल जाला। अरे वाह चाचा, आप भी ना? चली, हम आज आपके घर छोड़ देता नहीं। ना बेटा, हम कहले ना, हम खुद चल जाए बेटा। अरे चाचा, हम कहा था नहीं ना कि आज हम छोड़ देता नहीं। चली। चल ठीक बा, जब तोहार जिद बा त चला छोड़ दा। चली आई आई चली। चाचा, अपन स्वास्थ्य के ख्याल रखी, ठीक बा? और ये उम्र में ज्यादा आइसक्रीम ना खाइल करी। ख्याल रखी अपन। अच्छा। और चाचा, ई ली अपन थैली, हम चलता नहीं। ना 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 ना, चला ना घर में चाय वाय पी के जा बेटा। अरे नहीं चाचा, फिर कबो पी ले, हम आज हमके कुछ जरूरी काम है। देखा, हम राहत देखब तोहार, एक बार घर पे आके चाय वाय पी के जइहा। हाँ बेटा, खुश बिल्कुल, रहा, खुश बिल्कुल रहा चाचा। बेटा, आबाद रहा, तोहार हर तमन्ना पूरा हो जाए, हम दुआ करीला मालिक से, भगवान से। हाँ हाँ बेटा, चला, खुश रहा। आ गई नहीं आप? अब तक कहाँ रही? पता नहीं कि खाना नहीं के बनल। कितना टाइम लगा देनी आप आवे में? अब बोली, चुप काहे बानी? करी बेटा, रास्ते में चकरा के गिर गईली, इहे से लेट हो गईली हम। उफ, आप और आपके बहाना बनावे तो कोई आपसे सीखे। आपके रोज रोज के बहाना से तंग आ चुकल बानी हम। इतना भूख लगल बा, अब का खाई हम? हटी, दिखाई का लेके आइल बानी आप? अरे बाबूजी, कैसन फ्रूट लेके आइल बानी आप? बेटा, हम कहली ना, चक्कर खा के गिर गए रही मार्केट में, तो थैला से गिर के माटी में खराब हो गए। बहाना बनावे तो कोई आपसे सीखे। ई काहे नहीं कहेनी कि पैसा बचा के इतना गंदा फ्रूट्स लेके आइल बानी? बाहर जाके जे पैसा बचेला उसे आप गुलछर्रा उड़ावेली। बोली ना, आप चुप काहे बानी? अब का हो गई? ई देखी कैसन फ्रूट लेके आइल बानी। आकाश, तू ही समझाओ ना बहू के। बेटा आकाश, हम कहली ना कि हम मार्केट में गिर रही चक्कर खा के, थैला में से सब फल फ्रूट माटी में गिर गए रहे तो खराब हो गए। अब का कहीं बाबूजी, आपके तो रोज रोज के हो गई बा। आपके पता बा, महीना में आप पे जितना खर्च होखेला उतने में तो हम नौकरानी रख सके नहीं। उ त
कम से कम सही से काम तो करी। और आपसे एक भी काम ढंग से ना हो सकेला। दिव्या हमसे कई बार कहले बाड़ी कि आपके वृद्धा आश्रम भेज दी, लेकिन हमार मती मारी गल रहल। जौन दुनिया भर के ताना के वजह से हम आपके वहीजा ना भेजनी, और अब देखा हमके भूख लागल बा और अब तक आप खाना ना बनौले बाड़े। चली जल्दी जल्दी खाना बनाई। बनाओ तने। प्रकाश छोड़ी आवा ना। अरे रुका ना। बोली का बा? चला आज शाम के पार्टी करे चली हम। तू जल्दी तैयार हो जा, ठीक बा ना? ओके बॉस। बोली जरूर। प्रकाश छोड़ी ना। पिज़्ज़ा ना। नहीं छोड़ी। अरे छोड़ी ना। आकाश बेटा, आकाश बाबूजी आ बेटा, गए। तोहरा खातिर चाय ले ले बानी, ग्रीन टी, ब्लैक टी। काहे बाबूजी आप हमेशा कबाब में हड्डी बन जाइला। बाबूजी हाँ? कैसन घटिया चाय बनोले बड़े आप ही। आपके हमेशा बोलले बानी कि ब्लैक टी में शक्कर ना डाले के चाहिए, और आप पूरा मूड खराब कर देले। सॉरी जान, ये सब तो होता प्रकाश हम रहेला। का बोलत बानी? कल शाम के ना आप जल्दी घर आ जाइए। अरे कल हमरा के नहीं। पार्लर भी लेके जाए के बा ना आपके। काहे कि कल हमरा के सबसे बेस्ट दिखे के बा। प्रकाश हाँ ठीक बा। प्लीज ना। अच्छा अच्छा। ठीक बा ठीक बा। ए कहा रे के बाड़ा रे तू? ए राजा कुछ देना रे, कुछ दे दा। ये कोनो टाइम हम मांगे के? जब मन करेला मुंह उठा के चले ले आप लोग। अरे टाइम तो आप बड़े लोगन के होखेला, हमनी के कहा। हम तो बस ऐसने घूमत रहे ले। ला पकड़ा, चला जाए जैसे निकला। भगवान आपकी उम्र लंबी करे। भगवान तोहार उम्र लंबी करे। मेरे दिल की सुन दिल तेरे, हर पल साथ रहूं मैं तेरे। मेरी दिलरुबा सुन जरा, जीने का तू हक दे। शिवांगी, कहाँ बाड़ू तू? सर हम ई वक्त गांधीनगर में बानी। शिवांगी, एक बहुत बुरा खबर बा। का भइल सर? सिटी हॉस्पिटल के डॉक्टर के कोई किडनैप कर ले बा। ओह माय गॉड। एक काम करा, उस जगह के हम तोहरा के लोकेशन भेजतानी, तू फटाफट वहाँ पहुँचा, हमू पहुँचतानी। ओके सर। हम डॉक्टर ना, हैवान बानी, हैवान। हमनी कोरोना के डेथ बोल के पेशेंट के बॉडी के पार्ट निकाल ले हिला।